राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कैसे हो आप मन ह? आशा करत हूँ सब स्वस्थ हो, मस्त हो। आज के छोटे से मिनी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है। तो अभी कल 31 तारीख के ना रानी अहिल्या बाई होलकर के मतलब जन्म जयंती हरे, 300वीं जन्म जयंती हरे। त एला पूरा शायद केंद्र से पूरा भारत में या छत्तीसगढ़ में पूरा मनाए जात हेबे ओकर जन्म जयंती ला, ठीक है। त हमर कुरुद में कल मनइस हेबे, अउ कल 31 तारीख को भी है कार्यक्रम कुछ कुछ नगर पंचायत के द्वारा। तो अब हमन तो मितानिन हरन त जानतेच हो, त काली न कुरुद में नगर पंचायत के तरफ से हमन मन के मतलब मितानिन मन के, मितानिन, आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ 15 वार्ड में महिला कमांडो निकलथे, त महिला कमांडो ओतना झन के कल सम्मान होइस हे। तो हमन ला सम्मान में का मिले हे तेला चलो दिखात हूँ। काली इही ह मिलिस हे, ए दे, रानी अहिल्या बाई होलकर के 300वीं जयंती महिला सम्मान समारोह। हमर मन के नाम भी लिखे हे सबके में, ओकर ओकर नाम ला, अउ नगर पंचायत के तरफ से होइस हे। वैसे तो प्रमाण पत्र दो तीन ठो मिल गए हेबे, लेकिन ए वाला हमर पहला सम्मान हरे। एक ठो सम्मान होए रहिस हे नगर, मतलब दशहरा में, जेन में मैं ह डिलीवरी में चल रहे हूँ, तो ओमे मोला नहीं मिल पाए रहिस हे, त ए हमर पहला सम्मान हरे। त ए वाला सम्मान ला पाके बहुत अच्छा लगिस हे अउ सब मितानिन मन ला मिलिस हे। तो चलो वीडियो में बने रहो। आज के लिए जय जोहार।